माई एतरो थियण खां पोइ बि तूं न मुड़ी वरी अची थी निकती खैर जे सर ॾे खैर हुजे। खैरी खैर अथई न तूं मरंदी ऐं न ॿियनि खे सुकून सां वेहण ॾींदी। ॾाढो ॻाल्हाइण सिखी वई आहियां। मुंहिंजे ॻाल्हाइण न ॻाल्हाइण खे छॾ, कम ॿुधाए ऐं हितां निकिरण ठहियो हाणे ठहियो। मां पंहिंजे न्याणीअ सां मिलण आई आहियां, तुंहिंजी हा बकवास ॿुधण न आई आहियां। उहा तोखे ऐं तुंहिंजे घर खे छॾे चुकी आहे। महिरबानी करे असांखे बि सुकून सां रहण ॾे ऐं पाण बि सुकून सां वञी रहो। माई तुंहिंजी ज़िंदगी खुदा अज़ाब बणाई आहे। तोखे त मरंदे घड़ीअ ताईं बि सुकून कोन मिलंदो, भला पोइ उन में मुंहिंजो कड़ो ॾो। हितां निकिरे थी या कयांस दिलावर ख़ान खे जेको तोखे त धिका ॾेई कढे। अम्मा खैरा जे सिर ॾे खैर हुजेड़ी अमर। मां खे अकेलो करे छॾे हली आयूं। सोचो त इहो त मरंदे घड़ीअ ताईं तुंहिंजो मुंहुं कोन ॾिसंदुसि। पर अड़ी अमर छा कयां, मां जा आंद्रा तुझे ॾिसण खां सवाइ कान सड़ी। इन करे पंहिंजे माउ जे ममता खे मजबूर थी तो वटि हली आयसि। कीअं आहे अम्मा, ख़ुशि त आहे न? अच अम्मा अच हलिया ॾिसां त इहा हिते कीअं। न रे सियाणी न सोणी, तूं मासी खेरा के वठी वञ। हा न रे सियाणी न, अॼु तूं हिननि खे न रोकींदी आहे, हिन ॿिन्हिनि खे तूं ॻाल्हाइण ॾे। ऐं हा जेकर हिननि जे विच में अचण जी कोशिशि कई न त पोइ सोनी सदको अहिड़ो कमु कंदी मां जो सॼी ज़िंदगी यादि कंदी आहे। हिन जे करे अॼु बसि। ओ मुंहिंजी मिठड़ी अम्मा छा पई ॾिसी? ॾिसां थी अम्मा, औलाद केॾी न प्यारी आहे। तूं त मूंखे अकेलो करे छॾे हली आई। सोचम ईंदी नेठि ॾुख सूर पुछण जे लाइ, पर न, इंतजार करे करे आखिर मजबूर थी पियसि। जे तो वटि पहुतसि। मां हिन जे घर त कॾहिं बि न अचां चाउठ टपी, पर चवंदा आहिनि त दुश्मन जे दर छो वए। चई त सजण ॻोह पिया आहिनि तॾहिं वयसि। अमड़ मां तुंहिंजे सिर जे करे वरी ॿिए ते अचे निकितसि। अम्मा मिलण लाइ त मुंहिंजी बि दिलि करे पई, पर ख़ौफ़ किथे वरी तूं न विहारे छॾी पाण वटि। अम्मा छा तूं हिते ख़ुशि आहीं? ओ मुंहिंजी मिठड़ी अम्मा, ॾुखी या सुखी मुंहिंजो घर त ही आहे न। ओ अमड़ मां तोखे वठण आई आहियां, हलंदी नी मूंसां? न मुंहिंजी अम्मड़ न, हिन घर मां हाणे मुंहिंजो जनाज़ो निकिरंदो। अम्मड़ कुझु पचाए वठो या तयारु करे वठो, पोइ वञ। सोनी जी खैरा जे सिर ॾे खैर हुजे। न अमड़ न, हिन घर जी मानी खाइण, पर मानी त छा, पाणीअ जो ढुक पीअण बि मूं ते हराम आहे। मानी त परे जी ॻाल्हि रही। अमड़ मां हाणे हलाए थी पई। अलाह कंदो त सुखी हूंदी, ॾुखियो ॾींहुं न ॾिसंदी। बाबा साईं ज़ुल्म थी वई, कहर थी वई। छा थियो बालू? इहो न पुछ त छा न थियो। मां ॻाल्हि कंदो, मां चिटी जंहिंमें भितर न मिटी। खेरल पुलिस मुक़ाबले में ज़ख़्मी थी पई।
ऐं पुलिस उनखे गिरफ़्तार करे शहर खंबे खणी वई शहर। छा मुकाबलो? यो किथे थियो आहे मुकाबलो? हालार खान जे ॻोठ बाबल साईं, हालार खान जे ॻोठे। हालार खान जो ॻोठ? पर बालो यो खैरल एॾे वियो कीअं? का ख़बर कान थी पए बोतारा साईं, का ख़बर कान थी पए। सुबुह त खैरल खे मुनीर सां गॾु मां ॾिठो, हाणे इहा ख़बर ॿुधियूं थो अचां। हेलो केर? मां बहादुर खान थो ॻाल्हायां। ख़बर पई हमराह जी? डीएसपी साहब, मां तव्हांजे हमराह खे जल्द आज़ाद कराईंदुसि। मूंखे सिर्फ़ु इहो ॿुधायो, तव्हां खैरल खे गिरफ़्तार कयो आहे छा? हा, पर हुन सां तव्हांजो कहिड़ो वास्तो? डीएसपी साहब, खैरल मुंहिंजो माण्हू आहे। खैरल हिकिड़ो वॾो ॾोहारी आहे, हुनजे मथां अॻ में केतिरा ई केस दाख़िल आहिनि। उहे कूड़ा केस आहिनि साहब, उन्हनि खे ख़तम करे सघिजे थो। खैरल रुस्तम खान जो साथी आहे। हुयो साहब, हुयो, पर हाणे घणो वक़्तु थी वियो आहे। खैरल ॾोहनि खां पासीरो थी वियो आहे। तव्हां मुंहिंजे हमराह खे आज़ाद कराइण जी कोशिशि कयो, मां खैरल जो सोचां थो। ठीकु आहे, तव्हां खैरल जे मथां रहम जी नज़र कजो, मां कोशिशि कयां थो। ओके। वरी छा थियो? ईअं कावड़ में वेठा आहियो? मूंखे इहो ॿुधायो, मां हिन घर में मालकियाणी आहियां या नौकिरियाणी? चरी, तूं त हवेली सां गॾु मुंहिंजे मन जी राणी आहीं। राणी ज़ीनत जे चवण ते रहमत मूंखे हिन हवेलीअ मां तड़े कढण जा दड़का ॾिना आहिनि। मां उन्हनि खे पाणे मुंहुं थो ॾियां। तव्हां हरूभरू उन्हनि जूं ॻाल्हियूं दिलि में न कंदा कयो। तूं हिन महिल हिते? छो बाबा हिते नथो अची सघे? मुंहिंजो इहो मक़सदु त न आहे। बाक़ी मुंहिंजे चवण जो मक़सदु आहे त ओताक ख़ाली हूंदे। बाबा साईं, मानी गिरण वाणी उताक ते वञा थो, तव्हां उताक जे बारे में बिल्कुलु परेशान न थियो। बाबा खे छॾियो, जेको मां तव्हांखे हिन वक़्तु चयो आहे उन जे बारे में तव्हां छा था सोचो? सुबुह जो इहा माई रहमत हिन हवेली में तोखे नज़र न ईंदी। हाणे त ख़ुशि? सुबुह जो तव्हां खां इहा ॻाल्हि विसरी वेंदी। अम्मा, यादि ॾियण लाइ मां वेठो आहियां, तूं परेशान न थी ऐं न वरी बाबा साईं खे परेशान कर। मानी गिरण ॾिस त खाई आराम करे, अॻे ई उनजी तबियत ख़राबु आहे। हाणे त ख़ुशि? हिन वक़्तु हमलो न आहे करिणो, सूबेदार खे नुक़सान पहुचंदो।
हाँ वसीम, छा ख़बर आ? सर असां खान जे पोयां आहियूं। सर उन सां वाहिद खान बि गॾु आहे। तव्हां हुकुम कयो त हमलो कयूं। छा थो सम्झी? त बाद दिखेरा वो दिखेरा काॾे? शुक्र आहे मुंहिंजा मालिक, पहिरियों दफ़ो ख़ामोश थी वञे दिखेरा। मूं बि सॾु करे वॾी ग़लती कई। जेकर न विझी हाणे टोड़ो गिचीअ में भॼ गुलाम कादर मोटा न खाओ। मां पंहिंजे क्रोध ऐं फॾनि झेड़नि जे करे पंहिंजे नियाणियुनि जा घर बि बर्बाद करे छॾिया आहिनि, पर पंहिंजे मथां कंट्रोल करे न सघी आहियां। मुंहिंजे करे मुंहिंजूं नियाणियूं बि सूरनि में। न भाऊ न, मां तो कोन छॾींदुसि। भला ॻाल्हि ॿुध, मां तव्हांजे घर हली रहां। ए हथ कट चवाए तो, हथ कट। की बड़ चवाए तो हथ कट। ॾिसी कोन तो चाची खेरा पई थी अचे, पर इन ॻाल्हि ते पोइ सोचींदासीं। ॿाह मां तो पकड़ी त छॾी कोन तो। खैरां जे सिर ॾे खैर हुजे, हाणे पाण खे बदिलाइणो पवंदो। जे इहा ई तबियत रही त पाण सां गॾु पंहिंजे नियाणियुनि खे बि सुखियो रखी कोन सघंदसि। जी बड़ ॾे ख़बर आई ॻाल्हि सम्झ में। माई खेरा ख़ामोश ख़ामोश पई वञे। मूंखे त यार ॻाल्हि ई सम्झ में कोन थी अचे। हो मां पाण अॼु हुन सोच में आहियां त अॼु वॾे प्रेम में पी वञे। अलाए को चस जो सूटो हुयो अथई, अलाए को भंग जो प्यालो पीतो अथई, अॼु वॾे खुमारनि में पी वञे। अलाए माई खे छा थियो, अॼु त सफ़ा ख़ामोश ई, सफ़ा ख़ामोश। छूकू खे मुझाए छॾी। माई खेरा ऐं ख़ामोश। मां खैरल जे बारे में डीएसपी सां ॻाल्हाए छॾियो आहे। तव्हां वधीक परेशान न थियो, पर मूंखे इहो ॿुधाए त तव्हां इहो ॿाराणो कमु कयो कीअं? उन में रहिस मुंहिंजो को बि ॾोह न आहे। खैरल पाण ज़िद करे वेठो। जेकॾहिं खैरल ज़िद करे वेठो त तूं उनखे बाहि जे मच में अकेलो छॾे अच। हाँ ॿुधाए, मोह चयो हेठि आयो अथई। रहिस ग़लती थी, अॻिते रहिस मुनीर जो हिन में को बि ॾोह न आहे। मूं वञण जो ज़िद कयो। मज्जूअ जे चवण ते मौत जे मुंहं में हलियो वहीं। न हुई ख़बर रहिस, न हुई ख़बर त इहो मज्जू मेसणो ठग निकिरंदो। कंहिं मथां बि अखियूं पूरे एतमाद न कंदो कर खैरल। हिन वक़्तु डीएसपी जो मूं में कमु हुयो। मुंहिंजे मथां भलाई करे तोखे आज़ाद कयो अथसि, न त 12 महीना जेल में लोड़े लोड़े थकिजी पई हां। आज़ाद कॾहिं बि न थी हां। रहिस 12 महीना किथे ज़िंदगी गरी वञे सा। हाँ बा, मां ॻाल्हि कंदो मां चिटी जंहिंमें भितर न मिटी। इन पुलिस खे छल न को बेवाओ हथ अची वञे, उनखे ईअं था कुटनि, ईअं था कुटनि जीअं को बेवाओ ओठ पतंग ते कुटिजे। तव्हांजी भलाई आहे बहादुर खान, जो बग़ैर कंहिं मक़सद जे मूंखे आज़ाद करायो अथव। न खैरल न, उहे माण्हू ई मरी विया जेको बग़ैर कंहिं मक़सद जे कंहिंजे मथां थोरो कनि। थोरो या घणो मुंहिंजो तो में कमु ज़रूर आहे। पोइ हुकुम कयो बहादुर खान, हुकुम कयो त मां तव्हांजे कहिड़े कमु अची सघां थो। पूछेसि तूं ॻाल्हाए, तूं मां न ॻाल्हाईंदसि हिन सां। तूं ॻाल्हाइसि, तूं पुछेसि। न जन्नत, तूं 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 ॻाल्हाए। छिका पुछांसि थी।
खैरा छो ख़ैर त आहे भई सुबुह खां मुंझी वेठी आहीं जेकॾहिं का ॻाल्हि आहे न असांखे ॿुधा थी सघे थो असांखे ॿुधाइण सां तुंहिंजो ॾुख कुझु परे थी वञे हलियो अदी तुंहिंजी ख़ामोशी असांखे मारे थी तूं लुड़ हणंदी त वाक़ई असांखे ॾुखियो लॻंदो आहे ऐं दिलि खे सदमो बरसंदो आहे पर तुंहिंजी ख़ामोशी त हाणे असांजे जीअ खे झोरे थी खैरा ओ खैरा छो नथी जवाबु ॾी ॾिस ॻाल्हाए न अलाए तोखे त छा थी वियो आहे हलियो हाँ तूं त बहादुर औरत आहीं अल्लाह साईं पत्थर जहिड़ी औरत सफ़ा मीण थी वई आहे जवाबु ॾे न मूंखे अड़ी जन्नत मूंखे मुंहिंजे धीउनि जे झोरीअ झोरे छॾियो आहे हिकिड़ी महालातियूं ॾिसी हवेली हली वई ॿी पैसनि जे लालच में अचे मां माउ खे अकेलो करे छॾे हली वई जन्नत ज़रूर को मां गुनाह थियो आहे जंहिंजी सज़ा खैरा खे मिले पई खेरा ओ मासी खेरा कहिड़ो आहे बा कहिड़ो खेरा वञी भला ॾिसी त सर दाहूं त करे थो पाड़ो गॾु कंदो अलाए छा मासी खेरा हा हा अचां थो रेडियो त करी थो खैरा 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 पई पवे न आई अलाए छा अम्मा अम्मा रहमत तूं मामा मासी खेरा रिपोर्ट लिख रहा वई हिनखे अगवा कंदड़ जेल में आहे साहब चयो आहे त हिनखे तव्हां वटि पहुचाए वञूं महिरबानी साहब महिरबानी तव्हांजी अम्मा अम्मा अच मामा पर अम्मा नाराज़ हूंदी न अम्मा माणे खे बि पहुचाए था वठूं